सौभाग्यदायिनायै नमो नमः सौभाग्यजातसंगारमध्यमायै नमो नमः दिव्यभूषणसन्दोगरञ्जितायै नमो नमः पारिजातगुणादित्यपादाभ्यायै नमो नमः सुपद्मरागसंगारचरणायै नमो नमः कामकोटिमहापद्मपीठस्थायै नमो नमः श्रीकण्ठनेत्रकुमुदचन्द्रिकायै नमो नमः चामररमावाणि बीजितायै नमो नमः भक्तरक्षणदाक्षिण्यकटाक्षायै नमो नमः भूदेशालिङ्गनोद्भूतभगाङ्गे नमो नमः अनङ्गजनहाराङ्गभीक्षणायै नमो नमः ब्रह्मोवेन्द्रशिरोरत्नरञ्जितायै नमो नमः सजेमुख्यरमावतु सेवितायै नमो नमः लीलाकल्पितब्रह्माण्डमण्डलायै नमो नमः अमृतादिमहाशक्तिसम्प्रदायै नमो नमः एकादपत्र साम्राज्यदाधिकारै नमो नमः सनकादिसमाराज्यपादुकायै नमो नमः देवर्षिभिः स्तूयमानात्मवैभवायै नमो नमः कलशोद्भवदुर्वास पूजितायै नमो नमः मद्देवपत्र षट्पत्रवत्सलायै नमो नमः चक्रराय महायन्द्रमध्यवर्तिन्यै नमो नमः विहुन्दसम्भूतसुदेहायै नमो नमः ससाङ्गकण्ठसंयुक्तमकुटायै नमो नमः भक्तहंसमधुवन्दगमनायै नमो नमः मन्दारुजनसन्दोकवन्दितायै नमो नमः मन्दर्मुखजनानन्दफलदायै नमो नमः पदेप्रदङ्गनाभीष्टफलदायै नमो नमः अव्याजकरुणापूरपूरितायै नमो नमः निरान्तसच्चिदानन्दसंयुक्तायै नमो नमः सहस्रसूर्यसंयुक्तप्रभातायै नमो नमः रत्नचिन्तामणिकृतमध्यस्थायै नमो नमः काणिवर्ध्यगुणादिग्रहितायै नमो नमः महापद्माढये मध्यनिवासायै नमो नमः जाग्रस्वप्नसुषुप्तीनां साक्षिभूत्यै नमो नमः महाभोगपापानां विनाशिन्यै नमो नमः महावीरवज्रनायै नमो नमः समस्तदेवतजुन प्रेरकायै नमो नमः समस्तहृदयाम्भोजनिलयायै नमो नमः अनागतमहापद्ममन्दिरायै नमो नमः सहस्राधरोजातवासितायै नमो नमः पुनरावृत्तिरगितपुरस्तायै नमो नमः वाणी गायत्री सावित्री सन्नुतायै नमो नमः ब्रह्मा भूमि सुताराज्यपराभ्यायै नमो नमः लोभामुद्रार्धशैवशरणायै नमो नमः सहस्रसौन्दर्यशरीरायै नमो नमः भावनामात्रसन्तुष्टहृदयायै नमो नमः रथसम्पूर्णविज्ञानसिद्धिदायै नमो नमः त्रिलोचनकृतोल्लासफलदायै नमो नमः श्रीसुधात्रीमनद्वीपमध्यगायै नमो नमः दक्षात्तरविनिर्वेदसाधनायै नमो नमः श्रीनाथसोदरीभूतशोभितायै नमो नमः चन्द्रशेखरभक्ताद्रिवञ्चनायै नमो नमः सर्वोपाणिविनिर्मुक्तचैतन्यायै नमो नमः नामपारायणाभीष्टफलदायै नमो नमः सृष्टिस्थितिदिवोराणसङ्कल्पायै नमो नमः श्रीषोडशाक्षरे मन्त्रजगायै नमो नमः अनाद्यन्तस्वयंभूतदिव्यमूर्ते नमो नमः मुक्त्यभियोगायै नमो नमः ललितायै नमो नमः महासत्त्वनाशनायै नमो नमः घोरपण्डशिरच्चेतनिपुणायै नमो नमः ॐ धराच्युतसुराधीशसुतायै नमो नमः चन्द्रं नरनिशुम्बादिगन्धनायै नमो नमः ॐ शिक्षणायै नमो नमः ॐ महिषासुरदोर्मि